हेलो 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 ना बाबा मैं कहना है अखबार पढ़ी बाबू तो ठीक बोले न। हाँ हाँ एकदम ठीक बात अखबार यार बुढ़ौती में का हालत बा हम तोरा से का कही सब ढीला हो गइल बा बहुत रहता एकदम लड़का फैका पूछते नहीं खस आज लाउ पढ़ तनी अपना जमाना का हम पीएचडी कइले रही अब तोरा लेखा लौड़ा छोड़ा न आगे पीछे घूमत रह जय दे आओ पढ़ तनी एगो कान डाल बरे देख पढ़ तनी सुन। दुल्हा ने किया दुल्हन पर हमला बैठ बैठ इहे में हमला भइल बा ओ में ना ठीक बारे ना सुन। दुल्हा ने किया दुल्हन पर हमला पे पाराव में फाफड़ा लौकता रे ना ना सब ठीक बा उम्र हो गई बा ई बुढ़ौती के असर है बुझाता। सुन पढ़ तनी दुल्हा ने किया दुल्हन पर हमला जिसके चलते दुल्हन हुई फरार भाग गई उड़ गई बाबू उड़ गई। इसी को ले दुल्हन के आशी के बाहर कर रहा था इंतजार इसी को लेकर हुआ था बारात में मार जिसमें दुल्हन के आशिकों ने दिया था दुल्हा का गंजी काछा फाड़ इज्जत अरे अरे फाड़ देला चल गई बाबू इज्जत। ये दोनों तो बिहड़ बिहड़ कांड होता रे बाबू का कर दे सब बेटा पतो हुए दूर के बड़ा सब खबर का रहेगा। देखिए बाबा बुढ़ौती में सब अखबार मत करी ना तो मिल जाए मिल जाए वही में। अरे बाबू क्या करबे ऐसा ऐसा खबर आवता बेटा आजकल के लड़किन के कहीं के नहीं खे पक्का वही में के रहत ऐसा समझता है ना। हाँ हाँ हम तो सब समझते हैं लेकिन वही सब अखबार पर मत पढ़ी ठीक है कहत है जाए न देर ना लगे। सारी कौन कहता रे जैसे होखता ये तू कहाँ से मुंह मरवा के आ गिले। अरे का कहीं उ तरीका राते बारात में तनी मार हो गई रहल हाँ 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 लेकिन मार भइल तो एकदम जबरदस्त भइल माने का कहीं हम तो जना के कबो उ हमरा के मारत रहन तो हम पिटात रहनी आ कबो हम पिटात रही तो उ हमरा के मारत रहसन मैं बेटा मार भइल तो जबरदस्त भइल। अरे बाबू जन तोर उम्र बा न उफाने में रहबे तोरा उम्र से हमहू गुजर चुकल बानी एकरा कैसन तू करा के लाइल बड़े एकरा के मार पीट ना कुटाई कहा जाला कुटाई एकरे के कुटाई कह जाला। आई समझता देख इस समझता पहले शुरू में तो मार पीट करे के प्रयास कर रही लेकिन देखनी कि वो ढेर बड़ा सन तब हमारे याद पड़ गई आज तक केहू के मार पीट से फायदा नहीं खे भई। हमरा के बचपन में मास्टर साहब सिखैले रहन कि मार पीट ना करे के चाहिए तो निकलन स्कूलिया से बहरिया ना तो मार के उनकर कपारे फाड़ देने रहे वही घड़ी उनकर याद पड़ गई तो कहनी कि ना मार पीट ना करो सार तेज हो कि धुंधु रहे साला ये चोभन है साला केरवा के दामाद लगता है सर ये वैसने बुझाता है। अरे तोरा के हेतना मरल सन बाबू तोर खून ना खोलले का खून ना खौलल खून तो हमार इतना खौलल रहे कि माने का कहीं हम सारा बियाह के पूरी कचौड़ी या नाश्ता वही में छना गई लेकिन मार के जब कपार फाड़ बसा ना तो सारा खून में गिर गई।
एक जना के देह पर गिरल ना, उनका देह जल गई। भगले पाट धके हॉस्पिटल में। ना तो खून बड़ी गरम है, खून बहुत गरम रहेगा। हौलत रहे ना। हौलत रहे ना मैं पूरी छना दी तोरे खून से ना। एकदम छना गई। बबुआ तूफान में लागत तबे। खून बड़ी गरम रहेगा। सार तोहनी के रोज ही मार पीट करल सन। तोहनी के माई बाप तनी से उबियाल नहीं खाने। कहाँ से इतना पैसा देवलन दवाई बीरो करावे खातिर रे? सर हमार बेटा ना रहल तो सार के मार के लात से घरे में से बहरी निकाल देती। क्या कलावा? रउआ तू ठीक कहत रहा बाबा। यानी के साला कुछ बुझाते नहीं खे। बाबू तू बड़ी समझदार लागत रे। तू भविष्य में बहुत आगे कुछ करबे। हमरा समझ में आ गई। बूढ़ हो गया को अकिल ढेर आवेला बाबू। जइबे जल्दी कुछ ना बाबा, कुछ ना, हम कुछ सोचत रही ओकरा बारे में। तू बाबू ठीक है सोचत होबे, जो सोचत होबे। क्या कलावा? इलाज कराए के पैसा कहाँ से आवला? मर्द जमाना ऑनलाइन के हो गइल बा। आ पूछा तरह के इलाज कराए के पैसा कहाँ से आवता? ये ऑनलाइन का होला रे? देखा आपने लापरवाही का नतीजा है। ये ऑनलाइन बहिमा बहिमा चीज आवेला आ बहिमा बहिमा आदमियों आवेला ओकरा से। सब मिलला। सब है ऊपर से लेके नीचे तक। ऊहो बुढ़ारियों में उहे मन बा। समझ रहे हो आप? समझ रहे हो? तोरा ऐसा लड़कन से हमरा दूरे रहे में ठीक बा। आई बड़े के कहाँ से पिटा उठा के आ तू केवना खाती पिटाइल बाबे। अब हम तो ना कह सकी ना रे बाबू। ए पिटाई बनी तक का? आज तक केहू के हिम्मत नहीं है बल्कि देह के छू देवे। केहू के हिम्मत नहीं है भाई देह के हमें छू दी कोई। देखी बाबा एकरा में छुआई मत। बीमारी चलत बहुत बड़। धरा जाए तो रहो यही में रेला जाए ना बाबू जिए के बारे अभी तक दू गो बियाह देखे के बा। बुढ़ौती आ गेल अभी ले जिएबे करवा। यार ढेर बोलबा ले जाके कब्रिस्तान में टांग दे। बाबू आई बिना छुआइले किसे पिटा जाला तू रे? वाह क्या सीन है। बिना छुआइलहु पिटाई के एगो काला होला। पैदे होके सीखा रस का तू। ई हमनी खातिर कोनो नया बात बा? हमेशा के बा। अब कालुए लाखाना के बारात में पिटा के आई बा। देखी बाबा ऐसे तो लागत है कि पांचवा पास बा। पढ़े में थोड़ा तेज लागत है। बुझाता हमरो। आ हमर भैया पियागड़ा के बारात में पिटा के आई रह। साला मैं खानदान तो जाके SSMH में भर्ती रहन। आगो हम पिटा के आइल बनी। ना रुका अभी बहुत कुछ सुने के बाद जाए के समय देखो एगो हम मरा के आइल बनी कि घर वाला से नजर नहीं थी मिला पाओ। बड़ा गरियावत बड़ा सन हमारा के कोनो से नजर नहीं थी मिला पावत हम। आई नजर कहाँ से मिला पाई? एक नजर मिला वाला की बा सर का गर्दनिया टेढ़ कर देले बहुत मार के। अभी मिली वही में बाबू बुझा गई। लड़का बहुत मासूम लागत है। मिल जी पे बाबू। समझ रहे हो आप? समझ रहे हो? ये लूट रहा ना तो मिल जाएगा। यही बात के तो दुख बा कि खाली मार के गर्दनिए टेढ़ कर बड़ा। रुक जा सुना कम से कम सुना बतिया सुन के जाइए ऊपर। मार के खाली गर्दनिए टेढ़ कर ले बासन। आज मार के हमरो मुड़ी तुरले रहता तो जाके जेम्स में भर्ती रहती तो हमरो गांव जवार किला जवार में नाम होकी कि हम मराइल बता जाके जेम्स में भर्ती भइल बा। शाबाश बेटा। नाम होके कमर बाबा एकर आ यहाँ हम घूमतानी सब गरियावत बड़ा सन का कही। एकर सोच तो बहुत लमहर बा। बाबू एक दिन जरूर पहुंचबा तू जगह पर। अच्छा छोड़ हमरा ये बताओ
अरे बिना छुआइले कैसे ते मराई हमें? हमनी के का बुझल छुआ छुआ मार खाए वाला है जा जवना के कुर्ता फाड़लसन चैन टूट गइल पॉइंटे में मुंह दलस ये सब मार खाए वाला निकल जा हमनी के मार में जब तक 15-20 को हड्डी ना टूटल कपार ना फाटल तब तक मार ना कहीं नहीं रुक का गोड़ हाथ मार टूटल बा तू काहे के गिरत बड़ा ना बाबू उम्र के दोस्त है। उम्र के दोस्त है लेकिन जवानी तार वही पर बा समझ रहे हो आप? समझ रहे हो? हे हे अरे सब चुप रह सन ना। अरे बाबा ये रउआ दवाई वही का खा ले बन जाए वाला। अब बुझा गई जई है ना बाबू सब ही उम्र के दोस्त है सब तो झूलता। अच्छा छोड़ बताओ का भई रहे? तब हमार मार पर चाचा के 96 में गई रहन केरवा के बारात बाबा रउआ काहे केरवा के जोहत कर ली? बाबू उ सब प्रॉब्लम है। सुनो सुनो बात सुनो बोल बाबू बोल। गई रहन हमार चाचा केरवा के बारात आ उनके के जेसीबी के बांस ले इतना मार मारलसन इतना मार मारलसन कि खटिया धरे काहे खातिर मरले रह रे तोर चाचा के? अरे चाचा के चलल 96 में आराम से जेवना बारात में जान रहन बुझ जा जेवना बारात में जात रहन बुझ जाए कि नाश्ता के ट्रे गड़बड़ा जाता है ओ दिन पहुंचलन केरवा के बारात में अब उनकरा लोग गइल नाश्ता के ट्रे आ कबो देखले ना रहन नाश्ता के ट्रे अब उ त ना आव देखलन ना ताव देखलन नाश्ता के ट्रे उठैलन आ लगलन भागे अब नाश्ता वाला देख के गले पकड़ के इतना मार मरलसन इतना मार हाँ हाँ अब एकरा बाद का भई बोल बाबू बोल। एकरा बाद उनके इतना मार मरलसन परले रह गई कितना मार मरलसन हाथा ना मतलब फूबिने से। हाँ कहे का मतलब ये है। बोल बोल बाबू बोल। ढेर मतलब अरे अब हमू प्रयास में बानी अब की लगन में तो ना लेकिन अगला लगन में उनका रिकॉर्ड तोड़ देवे के बा। मरात बानी पिटात बानी चलत रही आ अगला लगन में उनका रिकॉर्ड साफा तोड़ देवे। हाँ बाबू लागा रहसन एक दिन तू जरूर रिकॉर्ड तुरबे। हाँ तोड़िए देवे के बा। बबे दादा के रिकॉर्ड तुर बाबू और के रिकॉर्ड तोरा नहीं तुरे के लागल रह ढेर आगे बढ़बे बाबू। चल तनी रे बड़ी देरी से हम तोरी के बात सुननी। ठीक बा जा बुढ़ौती तो खत्म हो गेल बा। खाए पिए के बेटा पतो देवल अफर ना का करी जाती पतो ये दूध दी लागल है। वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।